जय हो छठी मैया। देखिए भैया, ये कार्तिक के महीना बा आ कार्तिक के महीना में हमने के सबसे पावन पवित्र छठी मैया के पर्व होला। बहुत धूमधाम से मनावल जाला। आ हमने के भारत के लोग का विदेश में भी छठ पूजा होता है। जहाँ जहाँ हमने के भारतीय बालो हमने के देखा देखी विदेशी लोग भी करता है। आ हमने के का देवता लोग के घरे भी छठ होला। वैसे शंकर भगवान के घरे छठ होता है। मैया पार्वती छठ करतारी। कैसे शंकर भगवान दौड़ा लेके जातानी आ कैसे अर्घ दिया होतानी, कैसे कोसी भराता। आई इस सुंदर परिकल्पना हमके कही जाओ। आई अरे पिया रे पहिरा ले पार्वती मैया छठ व्रत करे। पिया रे पहिरा ले पार्वती मैया छठ व्रत करे। अचरा पसारी भिक्षा मांगलिया दित्य गोहारा। अचरा पसारी भिक्षा मांगलिया दित्य गोहारा। अरे दौड़ा उठावले महादेव छठ घाट चले। पाछा लागल चलेली पार्वती मैया छठ गीत गावेले। पाछा लागल चलेली पार्वती मैया छठ गीत गावेले। देखिए अर्घ दिया था कैसे मैया पार्वती गंगा जी में माटी के हाथी पर खड़ा बारी। शंकर भगवान कलशुभ से अर्घ दिवावतनी। पंडित जी महाराज नारद भगवान दूध से अर्घ दिवावतनी। आई अरे अर्घ दियावे महादेव कलशुभ ले खड़े भइले। अर्घ दियावे महादेव कलशुभ ले खड़े भइले। होखिना प्रगट आदित्य देव अर्घिया के बेरावा हे। होखिना प्रगट आदित्य देव अर्घिया के बेरावा हे। होखिना प्रगट आदित्य देव अर्घिया के बेरावा हे। देखिए शंकर भगवान के घरे कोसी भराता। कैसे शंकर भगवान कोसी भरतनी आ गणेश जी आ कार्तिक भगवान कैसे चंदनी तनावतलो। आई अरे कोसिया भारावे महादेव उखलेले खड़े भइले। कि कोसिया भारावे महादेव उखलेले खड़े भइले। चंदनी तनावे गणेश बेटा कोसिया के बेरावा हे। चंदनी तनावे कार्तिक बेटा कोसिया के बेरावा हे। चंदनी तनावे गणेश बेटा कोसिया के बेरावा हे। ये कितना सुंदर परिकल्पना बाबा। आई अरे है कमाख्या से ओका छठी माई के गीत गावेले। सुख समुद्र में गोता लगावेले। अरे दया बरसैली छठी माई का गीतिया सुनावेले। दया कइली छठी माई का गीतिया सुनावेले। दया बरसैली छठी माई का गीतिया सुनावेले। जय हो छठी मैया। हे छठी मैया, अपना सारा भक्त लोग के, अपना सारा सुनोइया लोग के, भक्त लोग के
पूरा रवा अन्न धन से भर दी आ सारा दुख वाला दूर करी मैया। पूरा जहान में शांति स्थापित कर दी मैया। पूरा जहान संसार बढ़िया शांत दिलवा मैया। ऐसा कृपा करी। जय हो जय हो जय हो छठी मैया, जय हो।